आज कुछ नहीं पोलियात हे, किसन के ला भूख लागत हे। माता के प्रसाद हम ग्रहण करत हन। का देखत हन गा? नदी देख, चिल्का झील। एकरा पैसा वैसा चिपकथे। माँ अम्बे टिकरा की पावन धरा में आपका हार्दिक स्वागत करता है। राम राम, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के एक और नया वीडियो मा। तो संगवारी हो, आज के वीडियो मा आप मन देखने वाला हो धरमजयगढ़ के फेमस माता मंदिर माँ अम्बे टिकरा के दरबार। तो हम अभी धरमजयगढ़ के बस स्टेशन में हन और अभी हम जात हन अम्बे टिकरा। अम्बे टिकरा जो कि धरमजयगढ़ बस स्टेशन से लगभग 5 से 10 किलोमीटर के अंदर में है। अम्बे टिकरा जाए बर आप मन ला सबसे पहले धरमजयगढ़ से छाल खरसिया वाला रोड में जाए ला पड़ी। तो संगवारी हो, एकर ले स्टार्ट होथे अंदर जाए के रास्ता, और एक बैरियर लगा के रखे, और ये करहा अगल बगल मस्त बर्तन वगैरह और नारियल वगैरह पूजा पाठ बर रखिन हे। हम तो वही तरफ लेबो। माँ अम्बे टिकरा की पावन धरा में आपका हार्दिक स्वागत करता है। और संगवारी हो, एक पूरा है मान नदी के पुल, तो हमला मंदिर जाए बर एक ठन ला पार करना पड़ही। स्वागत है आप मन के अम्बे टिकरा में। और हम एती देखत हन, का देखत हन गा? नदी देख, चिल्का झील। अरे, आप मन देख सकत हो, ये तरफ है मंदिर और ये तरफ है, और ये तरफ के सीन आप मन देख सकत हो। और इसमें पुलिया, तो चलो चलथन अंदर और ओतेला देखथन। और संगवारी हो, कल यहाँ मेला है, तो आप मन आ सकत हो, हमन तो नहीं आई। तो संगवारी हो, हम पुल वगैरह पार कर ले हन और एती आप मन मंदिर के प्रांगण में आ जात हो। और इसमें दुकान वगैरह स्टार्ट हो जाथे, ये तरफ चुस्की और ये तरफ होटल वगैरह है, ये तरफ पान मसाला। और सीधा जाइए तो एती है गेट और एती जाइए तो नदी तरफ निकलथे। बाकी हमला जाना है ये तरफ, एती है जूस वगैरह, बट सीधा चलथन हमन ला। और नारियल वारियल खरीद ले, मस्त पूजा पाठ करबो संगवारी हो। एक ठन नारियल वगैरह 30। तो संगवारी हो, चलो चलथन माँ भगवती के दर्शन करे, पूजा करे। और एती आप मन यहाँ के प्रांगण देख सकत हो, मस्त सजाए हैं और कुछ इस प्रकार है। ये तरफ है भगवान गणेश और ये तरफ है बजरंगबली हनुमान जी। हरे माँ भगवती के मंदिर, मेन मंदिर। और ये तरफ है यहाँ के मंच वगैरह। सुबह आए रहेन जैसे मस्त बाजा बजा, सब ला देखे बर मिले रहतिस, बट अभी हम दोपहर के आए हन। और ये हरे मंदिर और अंदर जाके, लेकिन हम सबसे पहले जाबो हाथ पैर धोए बर। तो चलो चलथन माता के दर्शन करे बर मंदिर। जय माता। एकरा पैसा वैसा चिपकथे। ये तरफ है दान पेटी। तो संगवारी हो, हम आए रहेन, दर्शन वर्शन कर ले हन और ये तरफ के सीन कुछ इस प्रकार है। ये तरफ है यज्ञ कुंड और ये तरफ है तो संगवारी हो, अभी वो वाला बाजा बाजथे, नाम तो नहीं पता लेकिन मस्त लागथे। तो संगवारी हो यार, यहाँ के मेन मंदिर और हम दर्शन वगैरह कर ले हन और ये ठन है नारियल वगैरह फोड़थे, एती है तुलसी माता के चौरा और ये हरे यज्ञ साला। और ये तरफ चुन्नी उन्नी बांधथे, आप मन देख सकत हो, बहुत सारा चुन्नी बंधाए हुए हे। और संगवारी हो, ये तरफ देथे बलि। नवरात्रि में जो भी कोई मन्नत उन्नत मांगे रहथे और जेकर पूरा उरा होथे ना, वो सब ये तरफ देथे बलि। तो हमन तो नीचे तरफ नहीं जात हन। और वो तरफ भंडारा वगैरह कुछ रखिन हे, वो तरफ नदी हे। और ये हरे मेन मंदिर और ये यज्ञशाला और ये हरे यहाँ के मेन मंदिर। और ये तरफ हे श्री मनोकामना ज्योति कलश कक्ष, यानी कि ज्योत कलश ये तरफ हे। तो हम चलथन अंदर तरफ देखे। और ते जितना भी यहाँ के नाम हे देख सकत हो, जितना भी दान उन करिन हो सबके। और ये तरफ कलश जलाइन हे। अंदर में हे ज्योति कलश। जो ज्योति कलश जलाइन हो, मतलब जान देथे, तो हमन ओती नहीं जात हन। और निकलथन बस संगवारी हो, माता के दर्शन हो गइस। तो ये तरफ भोग वोग बनिस हे, भगवान माता जी के प्रसाद उरसाद बनिस हे, तो चलथन और लेथन प्रसाद। तो संगवारी हो, एती माता के प्रसाद हम ग्रहण करत हन। जय माता दी। तो संगवारी हो, एती तो फोटो शूट वगैरह भी होथे, आप मन देख सकत हो। ये तरफ फोटो स्टूडियो आए हुए हे, जहाँ एठन आप मन ला फोटो वोटो खींच देही। ये तरफ ला आप मन ला देखे ले हे, और ये तरफ हे जेती ले अंदर घुसना, ओती ले निकले के रास्ता। तो चलो चलथन। जस्ट ये वाला गेट के ये साइड हे भगवान भैरवनाथ के मंदिर। तो आप मन ला तो पता होही कि जब तक भैरवनाथ के दर्शन नहीं करे हो, तब तक अधूरा दर्शन माना जाथे। तो हमन चलत हन भैरवनाथ के दर्शन करे बर। वो दिखत हे मंदिर, वो वाला मंदिर हे। मेन गेट के जस्ट सामने ये वाला रोड में और स्टोर वगैरह हे, तो आप मन ला चलो घुमा के आवत हूँ। और संगवारी हो, ये तरफ हे नदी हे, और आप मन आगे जाके राइट साइड में जाइहो तो सीढ़िया चढ़ के आप मन ला मिलही भगवान शिव के मंदिर। ये वाला में जाइहो तो शंकर मंदिर हे, मतलब शिव भगवान के मंदिर हे। और ये तरफ बहुत सारा दुकान हे, जहाँ कल लगना हे मेला। और आगे जाइहो तो नदी हे, बट ओती नहीं जाते हैं, वापस चलते हैं संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला यहाँ के फुल डिटेल वीडियो आप मन ला डिस्क्रिप्शन में लिंक मिल जाही, आपके देख सकत हो। और मोर साथ में हे बबलू, लेकिन आज भूखे थके हे तो कुछ बात नहीं करत हे। कैसे जी? हैं? क्या हुआ? यहाँ का कहानी आपको पता है? नहीं। तो नाम नहीं पता है, भूल गया, लेकिन यहाँ से ना, यहाँ से यहाँ कूद देता है एक बार में। कौन? यहाँ का स्टोरी है। कौन कूदा है भैया? कुछ केवट नाम से है, बहुत पहले की बात है। तो यहाँ से लेकर वहाँ कूदे रहिस। वो घन जगह छोटे रहिस होही। हो सकत है। आज कुछ नहीं बोले आते, किसन के ला भूख लागत है। नहीं लागत है। संगवारी हो, 9 दिन उपवास रहिस नवरात्रि में, आज उपवास तोड़िस हे, मतलब कि आज नवरात्रि खत्म होइस, तो प्रसाद उरसाद खाइन हे। जय माता दी। एंड कल है नवरात्रि, रामनवमी, तो सब झन ला जय श्री राम। मिलथन आप मन ला। आज है वीर पुरुष उदय केवट। हाँ, वही हर रही, हई हर याद आई। फिर के ठोड़ है। हाँ, वही हर कूद रहे जिसने कहते हैं। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस, लाइक जरूर करियो, सब्सक्राइब जरूर करियो। मिलथन अगला वीडियो में।